जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। दुर्गा माता इससे एक दिन नवरात्रि में गे रहन गा एक जगह हमन, अउ हमन पूजा करे ल गेन, ओतकी जुवार, हाँ, एक झन लइका धर के आइस, एक झन माता, अउ अइसे महिषासुर ल मारे वाला, से भोसे वाला दुर्गा से मारत हे, वो महिषासुर अइसे करे हे, वो मेछा वाला रहे वो महिषासुर, अउ लइका आगे गा, लइका ल धर के आइस हो, त ओकर दई हे दुर्गा माता ल देखत हे, त वो लइका हो राक्षस ल देखे, पाँव पर न बेटा कथे, अउ पाँव परी धुरिया ले डरे बले, अउ कहे लग गे, "ए मम्मी, ए मम्मी।" "कइसे?" "ई सुते हे ते हमर बाबू असन दिखथे ओ।" हमन बगल में रहन, हमन रहा रहा भी नहीं बताओ, कीर्तन में बताहूं के हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? उसने ओकर ददा झलोक पी पुआ कहू सुतत रिहिस होही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कर्म करे लागही दाई ददा हो, कर्म प्रधान विश्व रचि राखा। अउ भजन कीर्तन होथे, उहाँ ताली बजाना च पड़थे। राम नाम सुंदर करतारी। एमे कारण हे कई ठन, वैज्ञानिक कारण जरूर, अउ ये शरीर के स्वास्थ्य के लिए झलोक जरूरी। हाँ, रामदेव बाबा कहत रहिथे ना, यहाँ पर दबाओ, ये बीमारी नहीं होगा, यहाँ पर दबाओ, ये बीमारी, अरे सबो ल दबा देने, कहीं नहीं होय। वो तो पहिली जानत हन हम। कइसे? तग ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए, है नी? श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद।